गेड़ा जेह्ड़ा पानी जेह्ड़ा एह् फुटबाल आह्ला पूरा गेड़ा। एह् रस्ता कु'न, पंचैत बनी, पंचैत दा रस्ता खाल्ली कराई ते बाकी अगला कम्म कराओ। पैसे। हां। जनानी, गंदी जनानी, ओह् गल्ल। अगले दिन बी में एह् गल्ल आखी, में आखेआ, "दिक्ख, मिन्नू कोई दिक्कत निं जाने दी, की के में मजबूर होई अपने घर बनाई लेदी ऐ।" ठीक ऐ, में इक फैक्ट्री च 12 साल गै लग्गी, मेरे घर आह्ले न जेह्ड़े, ओह् बेचारे मजदूर दिहाड़ी लांदे न। ठीक ऐ, जिस वक्त मेरी कक्ख दी कुल्ली ना, मेरे अंदर पानी होंदा ही ना, ते में उस बेल्लै रोंदी ही। में पंचैत बी लेआई ही उस बेल्लै, मेरा मौका दिक्खो, मेरी कुसै ने निं सुनाई दित्ती। ठीक ऐ, में परवाह निं इ'नें लोकें दी करदी, नेईं में इ'नें लोकें कोल मेह्नत करी कम्म कीता। में मेह्नत करी, इक तानियै में आखनी आं कि में मेह्नत कीती ते में अपना सब कुछ बनाई बैठी, मिगी कोई दी कोई परवाह निं, में कोई दी कोई टैंशन निं पर लैंदी। एह् रस्ता। हैं? एह् रस्ते दी इन्नी दिक्कत ऐ, जिस बेल्लै बी उत्थों कोई चढ़दे न, एह् बजुर्ग आदमी जा दे, बच्चे जा दे, एह् किस तरह एह् लोक जान? पंचैत चाहे ते बड़ा कुछ बनाई सकदी, नेईं बनाना चाहे ते नेईं बी बनाई सकदी। अज्ज दा निं, पंचैत गी आखेआ, बड़े बारी एह् गल्ल पुली आखी। उ'नें बनवाई। उ'नें बनवाई। अच्छा। उस बेल्लै बाहर निकले, रस्ता पिंडा दा, अग्गों बी रस्ता होना बाहर। राजकुमारी। राजकुमारी जी, कित्थै दे रौह्ने आह्ले? 4 नंबर वार्ड मंडीन च रैह्ने आह्ले। एह् की समस्या ऐ थुआढ़े इत्थै? समस्या एह् ऐ, मतलब कि जिस तरह हून लोकां ने इद्धर नूं जाना ऐ ना, ते जान दी रस्ता सी पराना? हां जी, एह् मतलब जान दी प्रॉब्लम ऐ, जा निं सकदे लोक इद्धर नूं। केह् प्रॉब्लम ऐ इत्थै? पुली ते बनी ऐ। पुली ते बनी ऐ, ते पर चढ़न नूं दिक्खो ना, चढ़न नूं बी प्रॉब्लम ऐ ना। चलो, शुक्र बंदा ते चढ़ी आ, जेह्ड़े स्याने बजुर्ग बेचारे किस तरह चढ़नगे? एह् चढ़ना बी बड़ा मुश्कल ऐ। हां जी, चढ़ने बी उतरने बी मुश्कल ऐ। अग्गें हां जी, अग्गें घर काफी पिंड न इद्धर, देख लो तुस जाके। अच्छा। ते हून एह् रस्ता, पंचैत बनी दी ऐ इत्थै? पंचैत बी बनी दी ऐ इत्थै। ते एह् रस्ता खाल्ली निं रस्ता कोई निं बनाई करदा जी। किन्ना चिर हो गेआ? एह् ते कोई हून 7-8 म्हीने तकरीबन होई गेआ है ना। हां, इन्ना कर होई गेआ, जानी कि बनाए दे पुली, पर उन्होंने भर्ती नहीं पाई है जी, कंप्लीट पूरा नहीं कीता जानी कि। मतलब अप्रोच नहीं बनाई। किन्ना चिर हो गेआ? यही 7-8 महीने होए इन्होंने कीते बनाए दे इन्होंने। बरसांती बनाई इन्होंने। अच्छा। अस मंडीर रौह्ने आं, 4 नंबर वार्ड। अच्छा। हां। केह् नांऽ थुआढ़ा? संसार चंद। एह् केह् चक्कर ऐ एह्? चक्कर एह् ऐ जी, सानूं लंघने दी जगह निं ऐ। एह् दिक्खो, पूरा गंद ऐ पेदा। हां जी, कोई इद्धर बी कूड़ा सुट्टी जा दे लोक, इद्धर सुट्टी जा दे, ना होआ दा ऐ, ना कुछ ऐ। हून इत्थै भर्ती पौनी चाहिदी ऐ ते सड़क बननी चाहिदी ऐ। ते एह् तुसें आखेआ कदें नेईं? अजें परसों सरपंच आए दा हा, इ'यां जी दरखास्त भेजो उत्थै, फलान करो जी, ढींग करो, कक्ख निं करा दे। ते बगैर अप्रोच दे पुली बनाई ओड़ी इ'नें। आह। इन्ने पैसे खर्ची ओड़े। पैसे उ'नें कीते ब्लाक आह्ले ला दे। अच्छा। ला दे उ'नें गै, सरपंच ने गै। ते अग्गें त्यार निं ना करा दे हून। एह् रस्ता जेह्ड़ा, जेह्ड़ी एह् गली ऐ, हां जी। जित्थै अस खड़ोते दे आं, हां। एह्दे बाद अग्गें गली गै निं बनाई ते फ्ही कि'यां पुज्जनी उ'नें तक? अग्गें गली निं बना दे। हून लंघने कि'यां? लंघना इ'यां किच्चियां मारी मारियै इत्थुआं चढ़े ते उत्थुआं उतरियै जनानियां बचैरियां बड़े परेशान होंदियां न, इद्धर चढ़ोंदा निं, नेईं कुछ। हैं? परेशानी बड़ी ऐ इद्धर जाने दी। केह् चांह्दे ओ तुस? अस एह् चाह्न्ने भई रस्ता बनना चाहिदा ऐ। ते आखेआ कदें कुसै गी? आखना ते असां उ'नेंगी जेह्ड़े इत्थै सरपंच मैंबर औंदे न, होर कुसी जाना आखन? जिन्ने बारी ओह् औंदे इ'यै आखना, "आ बनी जाग, बनी जाग, बनी जाग", बस एह् करदे न। ते साल होई गेआ। हां, साल होई गेआ, बस इ'यां टाली ओड़दे न ओह्, कक्ख बी निं। ते किन्ना गै म्हल्ला जेह्ड़ा इद्धरा लंघदा हा, किन्ने क लोक जेह्ड़ा? म्हल्ला ऐ महाराज पूरा, पूरा पिंडा जेह्ड़ा एह् जगतपुर पिंड ऐ सारा, इद्धरें गै इद्धर रस्ता इं'दा। माई तक लोक औंदे न, ओह् खनवाला तक लोक औंदे आ। हां? खनवाला तक। अच्छा, खनवाला तक। हां, लोक सब औंदे आ। इद्धर मंडीना बी जंदे, उद्धर बी औंदे। मैं मंडीना गी खनवाला कोला लेइयै जगतपुरा बिच्चा इ'यै रस्ता ऐ। हां, इ'यै। रस्ता इद्धर में। ते लोक हून इद्धर जेल्लै पुली दा नेईं ऐ सिस्टम, ते फिर नेईं औंदे होने। औंदे ते है न, ते तरले मिनते न। ओह् चढ़ोंदा निं, रतोंदा निं, इत्थुआं कि'यां करना उ'नें इद्धर? जनानी बचैरियां आंदियां न ते बड़ी मुश्कला कन्नै फिर ओह् फिरियै ओह् दूए रस्ते चली जंदियां। अच्छा। एह् रस्ता गै निं लंघना कुत्थुआं। ते केह् चांह्दे ओ तुस हून जल्दी? अस इ'यै चाह्न्ने भई रस्ता बनना चाहिदा, जल्दी बनना चाहिदा रस्ता एह्। इक ते नाला जेह्ड़ा एह् बी थोह्ड़ा गंद छंडोना चाहिदा एह् नाला। नाला बड़ा ज्यादा चौड़ा ऐ, पानी बड़ा औंदा इत्थै। पानी मता बी नेईं आंदा, पर चलो, पलैंथा बराबर ते औंदा ही ऐ पानी। इद्धर सत्त पेई जा ना, ते तां ऐ। इत्थै गंद बड़ा ऐ इत्थै पाए दा जी। गंद बड़ा। जो जे आंदा, सारा गंद इत्थै सु'टदे लोक। कोरोना, इ'यै कोरोना होग। इ'यै कोरोना होंदा, होर केह् ऐ? गंद पेदा ते लोकें लंघना, ते कोरोना इ'यै। बमारी ते लग्गनी ऐ। कुसी दस्सना इत्थै? इत्थै कोई सुनदा कोई? जी, लोकें घर घर अपने पैपां पाई दियां ना, ओह् लैटरिन करदे, सिद्धी लैटरिन इक बाहे दे बिच, ठीक ऐ? जदों मतलब कोई परौह्ना, कोई फंक्शन होए, लोकी जिसलै दिखदे ते किन्ना किन्ना गंद ऐ। अस जिसी बोलने आं, उ'ऐ सानूं लड़ना। पंचैत क्यों निं पुछदी? पंचैत पुच्छे, एह्दा मसला हल करे, क्यों निं करदी? इक बंदे ने मजबूर होए दे, अस इक ध्याड़ी लान्ने आं महाराज, ध्याड़ी लाइयै सानूं उसलै आखदे हे कि तुहानूं असीं मतलब पैसे दवागे फ्लैश दे, कुसै ने निं दित्ते। अस अपनी मेह्नत कीती, बना लेई। चलो, केइयें कोलों नेईं बी बनदी, पंचैत क्यों निं बनाई सकदी? दे पंचैत उ'नेंगी पैसे ते लोकी बनान, दिक्खो जाइयै किन्ना गंद ऐ। बमारियां किस तरह निं लग्गनियां? इस गल्ल दा में सारें गी आखनी, हत्थ जोड़ियै मेरी एह् रिक्वैस्ट ऐ कि एह्दा कोई मसला हल करो। एह् ते जींदे जींदे नरका बिच सारे पेदे न। ठीक। अस अपने बारे निं सोचदे, अस पब्लिक बारे सोचने आं। में निं चांह्दी, मेरे ते घर बड़ी, मिगी कोई दिक्कत निं ऐ, बाकी आह्ली ते प्राब्लम है ही ऐ ना। कोई लंघे ते ओह् केह् दिक्खोग इत्थै? लंघना ते है, परौह्ना आए दा, ओह् केह् करना? सारा गंद इत्थै पेदा। ते तुस एह् करो भई इसी, एह् सत्त बी पाना चाहिदा, अग्गें परती पाओ फटोफट लंघने गी। जे कोई बिच पाओ ते लत्त भज्जे, कु'न करना जो इत्थै? डिग्गने आह्ली गल्ल ऐ, इ'यै होंदा की? अस आपूं गेदे हे, बड़ा मुश्कल होआ दा। हां, असें मातड़ इत्थों उतरी जा ते चलो उत्थै गेदे अग्गें डी पाओ ते कु'न ठोआलना इत्थै? मुश्कल होई जाग। निक्के निक्के ञ्याणे न ते एह् में दिक्खेआ कि इस घरें दे बाह्र जेह्ड़ी एह् गली बनी दी ऐ, इत्थै बिल्कुल बी कोई प्रोटेक्शन निं ऐ। एह्दे च? कोई नेईं गली च कोई केह् जाना कुसै पौंदे बी हैन केई। बड़े बारी पे इत्थै, मोटरसाइकल पेई जंदे, मोटरसाइकल बचैरे बिच पेई जंदे केई बारी। अच्छा। हां, कोई बी चीज आवै, भलेखा लग्गी जंदा, नेईं पता लगदा, बिच पेई जंदा परतोइयै। आखेआ कदें कुसै गी? आखना असें नेईं ऐ, मैंबर सरपैंच गी आखन जाना, होर कुत्थै जाना आखन? सुनदे नेईं मैंबर सरपैंच कोई दी। छड़ा आखदे ते ठीक ऐ। मैंबर सरपैंच कोई निं कुसै दी सुनदा, में सिद्धी गल्ल करनी ऐ, नेईं सुनदे। अगर मिगी कोई डर निं भाजी इस गल्ल दा, में शरेआम एह्कड़ी गल्ल आखनी, जिस लोक बस उ'नें लोकें वोट लैने घर घर फिरदे हे, अज्ज में इक कम्म बी उं'दे कोल चली गेई, मेरा करवाओ, कोई बी निं करी सकदा, नेईं करी सकदे अगले। में 50 बारी अगले दिन सरपैंच आए दा हे ते मौका देखन, में सारी पंचैत गी एह् गल्ल बोली कि इस नाले दा मसला हल करो, मेरे घर ब्याह् मेरी बेटी दा, मेरे घर दूरों दूरों आने न।